ए खुदा, कैसा दुनिया बनाया तूने? कोई दाने दाने के लिए तरस रहा है तो कोई आराम के लिए तरस रहा है। लेकिन नहीं, आज मेरे पास करोड़ों का माल है, जिसे मैं अपने मोहल्ले में जितने भी गरीब हैं, सबको बांट दूंगा। हेलो। रुक जाओ कालीचरण, कब तक तुम भारत देश के करोड़ों की जायदाद को लूट कर लेकर यहाँ से भागते रहोगे? आज मैं तुम्हारे पीछे पूरा पुलिस फोर्स लगा दिया हूँ। अपने आप को कानून के हवाले कर दो, यही में तुम्हारा भलाई है कालीचरण। मैं तुम्हारे पीछे आ रहा हूँ काली, रुक जाओ काली। लगता है मेरे पीछे कोई पुलिस वाला पड़ा है। उससे आने से पहले मुझे यहाँ से निकलना चाहिए। रुक जाओ कालीचरण, रुक जाओ काली। You are under arrest. कब तक तुम ऐसे छुप कर भागते रहोगे? भारत के करोड़ों के जायदाद को लेकर, लूट कर, डकैत कर, तुम पुलिस की आंखों में धूल झोंक कर भाग रहे हो ना? आज मैं तुझे रंगे हाथों पकड़ा हूँ कालीचरण। अपने आप को कानून के हवाले कर दो, यही में तुम्हारा भलाई है, वरना तुम पुलिस के हाथों से बेमौत मारे जाओगे। मुझे मारकर तुझे क्या मिलेगा ऑफिसर? मेरा बात मान, 50-50, आधा तेरा, आधा मेरा। नहीं काली, मैं अपने वतन के साथ गद्दारी नहीं कर सकता। ये वर्दी मेरे शान है, मेरे भारत देश की शान है। जन्म दिया है उस माँ को तो नहीं जानता कालीचरण, लेकिन कसम इस धरती माँ की, जब तक मैं तुझे कानून के चौखट पर लेकर ना टिका दूं, तब तक मैं चैन से बैठूंगा नहीं। चलो चुपचाप। कानून, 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 क्या मिलता है तेरे इस कानून से? यही 2-4 हजार रुपए। मेरा बात मान ऑफिसर, मालामाल हो जाएगा। तेरे बाल बच्चे ऐशो आराम की जिंदगी जिएंगे। कालीचरण, रेगिस्तान चाहे जितना भी बड़ा हो, अगर वहाँ एक मुट्ठा मिट्टी भी मिल गए ना, पौधा उग सकता है। क्या तू कानून को अपना जिगर समझता है? ताश का गड्डी मत समझ कालीचरण कि तू जिधर बाजी लगाएगा उधर हो जाएगा। आज मैं तुझे रंगे हाथ पकड़ा हूँ बेटा, अगर भागने की कोशिश किया तो इस रिवाल्वर का छह गोली तेरे सीने में दाग दूंगा। तेरे पीछे आज मैं पूरा पुलिस फोर्स लगा दिया हूँ, भागने की कोशिश मत करना। मुझे धमकी देता है ऑफिसर? पहले अपने पीछे मुड़कर तो देख, तेरे मौत मंडरा रहा है। देख, चला कि नहीं? जी तो चाहता है तुझे यहीं मार दूं, पर दया आता मुझे तेरी इस वर्दी से, तेरे इस कानून से और तेरे इस नौकरी से। अच्छा यही होगा ऑफिसर कि मेरा पीछे करना छोड़ दे, यही तेरा भलाई है। पर तुझे मारकर मुझे क्या मिलेगा इंस्पेक्टर? कोई फायदा नहीं। ए! चला कि नहीं इंस्पेक्टर? या! कालीचरण, आज तू एक छत्तीसगढ़ के जांबाज पुलिस ऑफिसर के हाथों से उसके पिस्तौल, उसके रिवॉल्वर को छीन कर ले गया है ना, लेकिन मैं भी कसम खाता हूँ काली कि जब तक मैं तुझे कानून के चौखट पर लाकर ना टिका दूं, तब तक मैं भी चैन से नहीं बैठूंगा कालीचरण। मेरा नाम इंस्पेक्टर करण नहीं काली, मैं तेरे पीछे आ रहा हूँ कालीचरण, मैं तुम्हारे पीछे आ रहा हूँ। शुरू हो रही है प्रेम कहानी, शुरू हो रही है प्रेम कहानी। प्यास जगी है, आस लगी है, प्यास जगी है, आस लगी है, और कहे पानी। शुरू हो रही है प्रेम कहानी, शुरू हो रही है प्रेम कहानी। दाई, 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 हाँ। का होगे वो? कस वो? तोला जगह नहीं मिले वो? का बात? आथस अउ जगह ला कोचकथस तें हा? तो वो मैं ला नहीं कोचकों तो जगह चिन चिन के कोचकों। बड़ा विचित्र भाई लोग ने। सुन ना। काहे? आज एकदम भारी खुश दिखत हस भाई। का बतावंव का? काहे? आज ना हमर गाँव मा दसरहा होत रहिस वो। ओहो। त मैं गाँव डहा घूमे गे रहेंव, हाँ। त ओकर जतका सहेली मन पूछत रहिस नोनी के, कइसे? कि किरण ह कब आही, किरण ह कब आही करके। अब दसरहा बर तो नहीं आ पाइस, तो आज काली बला लेथन। ले तबे। सहेली मन अभी आबे ना। ले ना, तब फोन लगा ना। तबे फोन लगा। लग गई। हेलो। हाँ बेटा। हेलो। हाँ बेटा। पापा जी प्रणाम। ये दे, मैं रोटी पीठा हूँ, तेन पापा कथा। हेलो। हाँ बेटा। कइसे फोन कियो पापा जी? बताओं बेटा। हाँ? अभी हमर यहाँ दशहरा के त्योहार मनात हन। हाँ? तो तोर संगी सहेली मन सब आए, उन तोला पूछत हे। हाँ, हाँ। दशहरा बर तो नहीं आ पाए, लेकिन कल आ जाना बेटी। हाँ, ठीक है पापा जी। हाँ। सुनो ना पापा जी। हाँ। हमारे घर एक आदमी ना। हाँ। लेने के लिए रेलवे स्टेशन। क्या बोल रही हो? मैं ना शाम सांझी एक्सप्रेस से ना घर आ जाऊंगी। अरे टावर में निकल के गोठिया ना नोनी, अभी तक अपन मोबाइल रखे, नहीं पता चले वो तुम्हें। किरण, हेलो। हेलो पापा जी। हाँ टावर में, हाँ अभी बात ऐसे। हाँ, कइसे कहे बेटी? मैं बोल रही हूँ, हमारे घर एक आध नौकर होगा ना, हाँ। तो मेरे को लेने के लिए रेलवे स्टेशन भेज देना। हाँ। मैं ना शाम की ट्रेन में ना गीतांजलि एक्सप्रेस में घर आ जाऊंगी। ठीक है बेटी, ठीक है, हाँ। हाँ, सुनो ना पापा जी। हाँ। मम्मी क्या कर रही हैं? तोर मम्मी मोला पोटार के खड़े हे। फोन दीजिए ना। कइसे? फोन दीजिए ना मम्मी को। ए ले मम्मी। कइसे कथस गा तें हा? अरे थू थू, तोर बेटी हे तो मम्मी सन बात करूंगा। टार दाई, मोबाइल में गोठियाए बर मोला शरम लागथे। एमे का शरम के बात हे, आजकल के जमाना हे मोबाइल में बेटी सन गोठियाए में का लागी बा? बाप पुरखा में मोबाइल में गोठियाए नहीं हे। बाप पुरखा नहीं गोठियाए, तो डौका पुरखा गोठियाए। ते। हेलो का? हेलो। हेलो मम्मी, प्रणाम। खुशी रह बेटी, खुशी रह या। कैसे हो मम्मी? मैं तो बढ़िया हूँ मम्मी अभी। तुम कैसे हो मम्मी? मैं तो बने हूँ बेटी। अउ कब आथस या? हाँ मम्मी, मैं शाम को आ जाऊंगी। शाम के आ जाबे तो सहेली मन ना, हाँ। बड़ पूछत हवे कि किरण हमर संगवारी कब आही करके वो। हाँ मम्मी, ठीक है। कल तक ले आ जाबे ना? हाँ ठीक है, मैं रख रही हूँ, बाय। बाय बेटी, बाय। ये दे, बढ़िया बातचीत होगे बेटी से। अब बात होए के बाद में भी काम करथन। गुड़िया कहाथे स्टेशन भेज देबे कहिके। हाँ। तो हमर टूरा, वो नौकर टूरा ल बला लेथन। ले ना तैं बला ले। बला ना। मैं बलावां? हाँ। ए बेटा छेतका रे, ए छेतका। भैया। पाँव परत हँव। खुशी रह। पाँव परत हँव। कस रे? हाँ? अतका बड़ बाढ़ गे हस? हाँ। पाँव परे घलो नइ आय रे तोला? कइसे दाई? कइसे दाई? कस उसने पाँव परथे? गोड़ में हाथ लेके एती कइसे करत हस रे? ओतकी बेरा खोजे साला हे ना। मैं पाँव पर के बतात हँव, घुच। हाँ? ऐसे पाँव परना, प्रणाम करना चाहिए। या, उसने परथे जी। क्या, कइसे जी? तब मोला नइ सिखोते हो तुमन जी। हाँ, चल, सीख गे ना। कहाँ के दादा का तार के नहीं तो। पागल कहीं के। कहाँ गे रहे रे? वहाँ गे रहेंव। कहाँ? हाँ, भैंसा चोराय गे रहेंव मैं। भैंसा चोराय गे रहेंव, दादा। भैंसा चोराय नइ कहय, भैंसा चराय कथे। हाँ, उसने चराय गे रहेंव। तो भैंसा मन कहाँ हे? भैंसा मन ला कांदी खात हे। हाँ। भेर्री में। सुन ना, हैं? तोर दादा ला तो भात ह नइ खाय, अउ कइसे कांदी ह भैंसा ला खाही, बता तो। कइसे दादा? काम कर बेटा। आय? हमर खुशखबरी के बात बताने वाला हँव तोला। कइसे? हमर घर नोनी अवइया हे, नोनी। ए, फटाका फोर फोरे, चलो। नोनी अवइया, नोनी हो। हाँ? कइसे खुश हो गे रे? नोनी अवइया हे का? काकर? तुम्हर। चुप। का उमर में तें लोग लइका के बारे में सोचथस? हमर बेटी हे ना, हाँ। बम्बई में पढ़त हे। अच्छा, वो फम्फई में पढ़त हे। फम्फई नहीं, बम्बई। फम्फई। बम। बम। बई। बई। बम्बई। फम्फई। चुप। वो शायद जानना नहीं हे वो। बार बार वही चीज। त तोच मन तो कथो जी। मोर बेटी बम्बई में पढ़ाई करत रहिस। अच्छा, बम्बई में। तो वो आज घर वापस आत हे। हाँ, हाँ। तो एक काम कर। कइसे? तैं जा रेलवे स्टेशन। अच्छा, इंटेंशन में जाहूँ? इंटेंशन नहीं बे, स्टेशन। इंटेंशन। स्टेशन। इंटेंशन में जाहूँ। ठीक हे दादा, वहाँ तैं जा। हाँ। अउ मोर बेटी के नाम हे किरण। अच्छा, तोर बेटी के नाम किरण? किरण नहीं रे, किरण। खीरन तो कहाथस जी। किरण। खीरन। ठीक हे, तैं वहाँ जाबे, वो खड़े रही मोर गुड़िया आके, हाँ, हाँ। बढ़िया पूछ लेबे नाम गाँव, हाँ। ओकर बाद धर के ले आने। तोर बेटी धर के लानहूँ? हाँ। हाँ। जा बेटा, जा। इंटेंशन में जाहूँ? हाँ। हाँ दादा। सुनत हस बेटा? हाँ। मोर बेटी हे ना, मोरेच कस दिखथे गा। अरे मोर कस दिखथे। मोर कस दिखथे गा। मोर कस दिखथे रे। हाँ। तोर बेटी ह तोर कस नइ दिखे, हाँ। ना तोर कस नइ दिखे। काकर कस दिखथे रे? मोर कस दिखथे। चुप। पागल कहीं के, जइसे पाथस वइसे बोल देथस। वाह, त एके मुरंग नइ हन जी, दोनों भाई बहिनी हन। तो ठीक हे, तैं जा। हाँ। अउ नोनी ला ले आनबे। सुन, हाँ। तोला पता नइ चलही ना गाड़ी वाड़ी कतका टाइम आही कहिके। हाँ, हाँ। लेट लतीफी होही ना, हाँ। तो स्टेशन में मैडम मन रथे। अच्छा। हाँ, साहब मन रथे। हाँ, हाँ, हाँ। मतलब बढ़िया नमस्ते कहिके पूछ लेबे। हाँ, हाँ। मैडम रही, नमस्ते मैडम कबे। हाँ, हाँ, साहब रही, नमस्ते साहब। साहब का, हाँ। चलो बेटा, कोई टेंशन नहीं। हाँ, हाँ, हाँ। जा। ले चल, ठीक हे। ले जल्दी जा बेटा, हैं? ले जात हँव दाई हो, जात हँव, अगर बेटी धर के लानहूँ साला ला। इंटेंशन में जाहूँ। ए आगे इंटेंशन। बाप रे, मनसे। इंटेंशन में कइसन मनसे दादा रे। मैं कोन ला चिन्हूँ जी, ओला जी? ओकर बेटी कती हे तेला। नहीं, नहीं, गाड़ी के पास हे तेला पूछो, टेंशन में हे। नमस्ते मैडम। वाह, वाह, वाह। मैडम हो, ऐसा दिखाई नहीं दे रहा है। त तैं मैडम नहीं हो जी? या। अरे। जय राम साहब। जय राम। जय राम, जय राम। जय राम। ओ, हमारे, ये आही, हमारे मालिक के ओकर बेटी। अच्छा, अच्छा। तो गाड़ी कितने समय आगे रही थी? गाड़ी आई और चली गई। गाड़ी आई और चली गई। हाँ। इधर नहीं खुसरी? अरे, इधर कैसे घुसेगा पागल? ये तो नहीं खुसरे जी। अरे, वो पटरी में चलता है ना। अच्छा, पटरी में है जी। हाँ, कभी गाड़ी देखे हो? नहीं, गाड़ी नहीं देखे। इसीलिए वो। हाँ, हाँ, हाँ। अउ नहीं आता ना? अभी जस्ट मालगाड़ी आने वाला है। अच्छा, वो मालगाड़ी में हमारे मालकिन के बेटी आई जी। हाँ, हाँ। अरे, उसमें कैसे आएगा? मालगाड़ी में केवल सामान आता है। तो हमारे मालकिन के ओकर बेटी माल नहीं होय? हाँ। कैसे कैसे बात करते हो यहाँ का? या, हाँ जी, नहीं होय। हाँ, हाँ। ले, अभी आही? हाँ, अभी गीतांजलि से आएगा। उसी में आही? हाँ। अच्छा, ठीक, ठीक। चलो। अरे, उधर मत जाओ। यहाँ साइड बैठो, पटरी है, वहाँ साले मर जाओ। तो वो पटरी में बैठो तो ही गाड़ी है जी। अरे, साइड में बैठो इधर। अच्छा, साइड में? आओ। पटरी में गाड़ी फेल दी। आओ। अच्छा। मर जा, आगे उधर जा। हाँ, हाँ, हाँ। चलो रे भाई, साइड में बैठे रहा। ओकर बेटी हे तहाँ लेगी, चलो। अरे चलो, मैं तो रेलवे स्टेशन आ गई। मम्मी तो मेरे को बोली थी कि बेटी, मैं तेरे को लेने के लिए नौकर को भेजूंगी करके। मेरे को तो यहाँ कोई नौकर दिखाई नहीं दे रहे हैं। चलो, थोड़ी आगे मैं जाके देखती हूँ, अगर नौकर आया होगा तो उसके साथ घर चली जाऊंगी। कइसे नइ आत ओकर बेटी ह कतों का? चलो, थोड़ा आगे पैदल चलते चलते कुछ गाना गुनगुना लेती हूँ। कल कॉलेज बंद हो जाएगा, तुम अपने घर को जाओगी। कल कॉलेज बंद हो जाएगा, तुम अपने घर को जाओगी। एक लड़का एक लड़की से जुदा हो जाएगी, वो मिल नहीं पाएगी। कल कॉलेज बंद हो जाएगी, तुम अपने घर को जाओगी। कॉलेज बंद हो जाएगी, तुम अपने घर को जाओगी। फिर एक लड़की एक लड़का से जुदा हो जाएगी, कभी मिल नहीं पाएगी। कल कॉलेज बंद हो जाएगी, तुम अपने घर को जाओगे। न रोकेगा हमको जमाना, प्यार उतना ही गहरा होगा। दीवाना, थोड़ा बेगाना, थोड़ा पागल है, थोड़ा अनजाना। मेरी दुनिया को बुलाओगे, कल कॉलेज बंद हो जाएगी। कॉलेज बंद हो जाएगी, तुम अपने घर को जाओगे। एक लड़का, एक लड़का से जुदा हो जाएगी, कभी मिल नहीं पाएगी। कॉलेज बंद हो जाएगी, तुम अपने घर को जाओगे। कॉलेज बंद हो जाएगी, तुम अपने घर को जाओगे। कॉलेज बंद हो जाएगी, तुम अपने घर को जाओगे। ए मम्मी, इडियट, ब्लडी फूल, तेरे को दिखाई नहीं देता क्या? नॉनसेंस, अनपढ़, गंवार कहीं के। मेरे को इतना बड़ा रास्ता में आके धक्के दे रहे हो, नॉनसेंस। चुप। ब्लडी फूल। ते हो फूल साला। इडियट, अनपढ़, गंवार। ते इंडियन हो। तुमको दिखाई नहीं दे रहा है क्या, हाँ? मारहूँ साला गेड़ा में जानदार में। अनपढ़ गंवार कहीं के। चुप। You shut up. ते शट अप। बदतमीज। ते बनता नहीं। साला इंग्लिश में गाली देथे। ए? बात करत हे। क्या कर लोगे? हाँ, तो देखना न ताकना साला, आवा के मुंह पर ढेर सिखा दे। साला, चापी चापी गोठिया के बोला, मार दे, पीटा साला। आबे बीच में साला तो बदतमीज। पूरा खा के। होश नहीं साला मारा। ए? इसने घलो खड़े होथे रे टुरी। ए, टुरा, ला, साला। दिमाग। नॉनसेंस, इडियट, ब्लडी फूल। छाड़ दो कছি साला ला। फिर तुम आ रहे हो मेरे पास में? नहीं जी। हाँ। मैं हा तोला पूछत हों का? हाँ। ते हा अभी उतरे हस इंटेंशन में। हाँ। तो हमर मालिक के बेटी ल देखे हस का? मालिक की बेटी? हाँ। कौन मालिक की बेटी? मेरे को तो नहीं पता। हमर मालिक के बेटी वहाँ पढ़त हे जी। हाँ। बम्बई में। अच्छा। हाँ। त ओला देखे हस का कहत हों का? नहीं, क्या नाम है उसका? ओकर नाम का नाम की जी? हाँ, क्या? किरण, किरण। किरण? हाँ। अरे, किरण तो मैं ही हूँ। ये साला बइहा हो गे कहता है कि। ये कैसे टौका लोग होके, टौकी लोग के कथे जी? ते कैसे टूरी कथे जी? बदतमीज, तुमको दिखाई नहीं देता? तुमको दिखाई दे रहा क्या मैं लड़का हूँ कि लड़की? ये कैसे मैं जान डारेंव, एला ना टिटही बाबू कनपट देखा जरे सारा के। एकर दिमाग गोल होगे, ए टूरी ले टूरा हूँ कहाथे साला। त ते हरस हो किरण? तो मैं ही हूँ। या। त एकर कति करा किरण हे जी? अरे, मैं ओकर एहल देखत नहीं रहेंव जी, चुंदी ला, साला ला। तोला धर के लानबे के समझे? हाँ? हाँ, चल तोला धर के ले। चलो। चलो। इडियट। तोला धर के लानबे के तो दता जाने। तो किस में आए हो? रेंगत आन पैदल। पैदल आए हो? हाँ। मैं तो पैदल नहीं जा सकती। तो कामे जाबे? कार को लेके नहीं आए हो क्या? घर में एक ठन गाड़ी हे नहीं, कार ला कथे साला। नहीं ना, नहीं जानो चलाए बर नहीं वाला। फिर किस में जाएंगे? रेंगत जाबो, कैसे में जाएंगे? पैदल? हाँ। चलो तो, चलो तो फिर पैदल। चला। रुको। काय? मेरे बैग को पकड़ो। ओ, नौकर नौकर मतलब सबे धराबे। पकड़ो इसको। दे। ठीक से पकड़ो। ठीक से कोन पकड़ही? साला। सबे धराथे मोला, ओला धराथे, ओला धराथे, साला खाथे। चलो। आप हो ममता गायकवाड़, आपके तरफ से 50 रुपए का सादर प्रेम हमारे पार्टी की ओर से भैया जी, आपको बहुत बहुत धन्यवाद। ए, क्या कर रहे हो बदतमीज? हाय। बैग किधर है? इधर, या। पकड़ो इसको। नॉनसेंस। हाँ, कुत्ता तो साला। इसको ना उठा कर इसे ठीक से पकड़ो। ये साला कुत्ता है साला। इसमें ना मेरे मेकअप का ना कीमती कीमती सामान है। अच्छे से पकड़ो इसको, चलो। कीमती कीमती सामान है। तो? तो कैसे हो जाही? इसमें ना मेरा 1 लाख का कीमती कीमती सामान है, पता है ना तुमको? तो कैसे हो जाही कथों? कैसे हो जाएगा? बैग, बैग, बैग को देखो पहले, ध्यान से पकड़ो इसको। अच्छा, टूट फूट जाएगा तो भर्ती दोगे? तो? हाँ, दे देंगे ना, हम देंगे। कहाँ से दोगे? कबाड़ी खाना से। चलो। चलो, खुश। चलो। ये भी आ गए। आ गए? हाँ, इधर बैठो। हाँ, हाँ, ठीक। बैठो ना। कहाँ? मालिक, ए दादा, दादा रे, ए दादा। काय बेटा? आगेस बेटा? हाँ। ए रे, आगे तोर बेटी हा। जा, वो पहिर में बैठे हे, पानी दे दे, जा। त कस बेटा, ओतका धुरिया ले आस, पानी परस गा? या हाँ रे। ले। आ वैसे। चल। कैसे करथे रे? ओला टांग के देखाथे। नावा छाटी पहिने होय, देख के, हमन नहीं देखे ना ओकर। तो हमन देखा दे भारी। चल आई। चल पाँव पर। आगे बाबू। हाँ भौजी। नहीं, बोले तो बाबू के भौजी के। कैसे रे छतका? आए? बढ़िया। हाँ, आ गया। अब कहाँ है नोनी, कहाँ है? वो बहिर में खड़े। बहिर में खड़े? हाँ। तब तोर दाई ला बोल ना, पानी वानी दी। हाँ, के हाँ, जाता है पानी दे। जात हंव गा। हाँ। बेटी किरण, ए ले बेटी, हाथ पहले धो ले। कैसे मम्मी? बने बने वो। ए ले पानी धर। हाँ। अब कैसे दिनों दिन सुखा जात हस बेटी? वो क्या है ना मम्मी, वहाँ ना बहुत ज्यादा मच्छर हो गया है, तुमको पता नहीं है क्या? मच्छर हो गे हवे? तो? तो तुही तक चिन चिन का चापथे हो? हाँ। ले बेटी, का होई, चल गोड़ हाथ ला धो ली। हाँ, चल। ओ दे तो पापा खड़े हवे। हाय पापा। हाय बेटा। हाय मम्मी। मार मारहूँ नी। काय जी? हमन हाय हेलो होथन, बाप बेटी, त ते काबर जाके पोटारत? हमू हाय हेलो होथन। काकर संग? हमर दाई संग। मया करत। का जी? ठीक है, ठीक है। बढ़िया बेटी किरण? हाँ पापा, सब ठीक है। तो पढ़ाई लिखाई बढ़िया चलत हे? हाँ, सब ठीक चल रही है अभी। और तोर एग्जाम के का होइस? मेरा एग्जाम तो अच्छा खासा गए पापा जी। ठीक है, ठीक है। हाँ। हाँ। ये काय चटके रे? चुप। आजकल तो फैशन है। फैशन है? हमन लगा के पहले। मैं वो काय चटके कहा रे? ये चुपचाप रह रहा। ले बता। पापा जी। हाँ। मेरे को टॉयलेट जाना है, टॉयलेट किधर है? ए, ए, काला कथे टॉयलेट में? महूँ नी जानों गा। ए होही कहीं कुछ खाए पिए के जिनिस होही का? छेतका ला पूछथन, चल ना। तहूँ नहीं जाना? नहीं जानों मैं तो। अरे छेतका, एती आ तो रे। सोचा रहा साला मन। ए छेतका। ओए। बड़ा विचित्र होगे बेटा। कैसे? हमन तो तोर दाई में फंस गे रे। दोनों जन फंस गया? हाँ बेटा। कब के गा? हाँ? अरे जबान में, बातचीत में फंस गए रे। कैसे फंस गए? वो नोनी हा टॉयलेट कथे, काला कथे टॉयलेट रे? तो टॉयलेट ला नहीं जानते मन जी? अरे नहीं जानन गा। मर देहाती। सोझे अड़ियर है गा दाई की, सोझे टॉयलेट ला नहीं जाने मन। काला कथे? टॉयलेट काला कथे जानथा? काला कथे? देवता खोली ला। अच्छा, देवता खोली ला कथे? हाँ। ता ए, सुन तो, देवता खोली ला टॉयलेट कथे। हाँ। त नोनी हा बम्बई ले, अच्छा पढ़े लिखे मन सब उसने कथे नी। हाँ, हाँ। बम्बई ले आइसे। हाँ, हाँ। त ओ देवता खोली में काय करही रे? लिमऊ धर के आए। नोनी हा? हाँ। हाँ, हाँ। ओला जाके वहाँ पूजही। अच्छा। हाँ बेटी। ओ नहीं पापा जी, मैं बोलूँ जहाँ पर हाथ पैर धोते हैं ना वॉशरूम, मेरे को वहाँ जाना है। वॉशरूम? वॉशरूम, हाँ, हाँ। ओला ठगथे बाप ला। नहीं जी, नहानी खोली कथे, नहानी खोली। त तहूँ नहीं जानत, अंदाजी झड़का रे। चल बेटी, चल भाई, चलो मम्मी। चल, चल। ले बेटी, हाथ पैर ला मुंह कान ला साफ धो ले। ले चल। चलो। आ गया वॉशरूम ले। पापा जी। हाँ। हाँ बेटा। मेरे को तो यहाँ सब दिखाई दे रहे हो, मेरे को तो करण दिखाई दे रहे, कहाँ है? करण? हाँ। करण रुख में फरे होथे, रुख में लट लट। हाँ, चलो, ओला पीटबो ना, पेराबो, तेल पेराबो, चल। हाँ। ओहो पापा जी, आप भी, मैं उसको नहीं बोल रही हूँ तो। तो किसको? मैं ना मेरे भैया करण को बोल रही हूँ तो। ते ना? हाँ। भैया करण को बोल रही तो? हाँ। अच्छा, मतलब महूँ हिंदी गोठिया नी जानों रे। तो क्या बन जानत रहे थी? चुप। मतलब करण ला पूछत हे, कहाँ है करण ह कहिके। हाँ, हाँ। बेटा, हाँ। वो भी गे रिहिसे पढ़ाई लिखाई करे बर। हाँ। का ट्रेनिंग करत रहिस, ओमे का का होय, कैसे होय जानही। आए हे ना, ओकर दोस्त यार मन संग घूमे गे। हाँ। चिल्ला तो। बेटा ला? हाँ, करण। ए बेटा करण। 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 आ बेटा या। मैं निकला बैग लेके, रस्ते में, वो सड़क पे, एक मोड़ आया, मैं उससे दिल छोड़ आया। एक मोड़ आया, मैं उससे दिल छोड़ आया। और अब जाने, वक्त गुजरा, और अब जाने, वक्त गुजरा, क्या हो गया, मैं छोड़ आया। एक मोड़ आया, मैं उससे दिल ते निकले गाड़ी लेके, रस्ते में, वो सड़क पे पेट्रोल खतम हो जाही, तहन आँखी लड़े देबे ना। हे, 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 हे। हे, हे। हे, हे, हे। हे, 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 हे। बाबूजी, प्रणाम बाबूजी। खुश रह बेटा, खुश रह। और माँ, प्रणाम माँ। खुशी रह बेटा, खुशी रह। और बाबूजी, माँ, तुमन सब बढ़िया? हमन तो बने बने हन बेटा। बताऊं? हाँ। बहुत बड़े खुशी खबरी के बात बताहूँ कहात रहेंव बेटा मैं तोला। ते हा? हाँ। लेकिन बाबूजी, एक बात हे। हाँ। मैं तुमन ला बहुत प्यार करथंव बाबूजी। ते हमन ला बहुत प्यार करथस। हाँ। अउ हमन तोला आधा शीशी प्यार। हमन बहुत प्यार करथन। बहुत प्यार करथो ना? हाँ बेटा। लेकिन एक बात और बोलना चाहत हंव बाबूजी। का बात हे? आज ते मोला पढ़ा लिखा के पास कर दे बाबूजी। भगवान कसम मैं नहीं पढ़ाया। भगवान कसम ते पढ़ाए हस। मैं नहीं पढ़ाया जी। ते पढ़ाए हस जी। मैं नहीं पढ़ाया, गुरुजी स्कूल में पढ़ाए। अच्छा, मतलब गुरुजी पढ़ाए। हाँ। लेकिन तोर आशीर्वाद रहिस तब तो पढ़ाइस हे। हाँ बेटा। ठीक हे। लेकिन हमन तोला खुश, हाँ, काय अउ खुशखबरी कहात? मैं बताहूंगा। हाँ। तुमन ला बताए का जरूरत हे? हाँ। कहीं खा खुआ डारे हे का हमर सियान ला का तो? नहीं, नहीं, खुशी। खुशी के मारे का, खुशी के मारे। खुशी में हो जात हो। तहू मन खुश हो जाओ। चलो खुश हो जाओ। खुश हो जाबो। टमड़ौल होगे जी। चिमनी बुता गे, टमड़ौल होगे। ये टमड़ौल होगे जी, चिमनी। मरही रे टूरा। गीत ला हमन गात हन, हमन खुशी के इजहार करत हन, अउ ते काबर ठठाई होत हस मजाक? महूं टमड़त रहूं। का खुशी के बात हे बेटा? बाबूजी, खुशी के बात का हे बताओं? हाँ। आज ते मोला पढ़ाई लिखाई में भेजे रहिस ना रायपुर। हाँ। जैसे मैं वहाँ पढ़ लिख के पास होय, हाँ। वैसे मोर पास आइस call letter. Call letter? Call letter? चुप। जागो, जागो। चुप। काय रोथस यार? तोर कॉल आए का लेटर ले। मार पड़ही ना तो होश गायब हो जाही तो। आय? सकल सूरत ला देखत हस बे। कैसे? कोन हे बाबूजी हव? अरे हमर घर के वो छेतका टूरा बाल पोस राखे रहे। अरे छेतका ते हरस, छोटे से रहिथे। हाँ, छोटे रहो तो नानचुन रहो तो। हाँ। अउ छोटे छोटे रहे दोनों झन। हाँ। हाँ, वो रची जाने। वो हरस? हाँ। या। हाँ, कैसे जी? एके झन खेलत रहन तो। हाँ, हाँ। एके झन खेलत रहस? एके संग जी, एके संग दोनों झन। दोनों झन संग में? हाँ, हाँ। हाँ, तो का होइस? तहाने एक दिन खटिया में सुते रहेन तो ते में दोनों झन। हाँ। अउ खटिया में सुते रहेन तहान तोर ऊपर कैसे मैं सुसाइड कर देंव। सुसु कर दे। लइका लइका रहे हो बाबू। अउ सुरता आथे वो अब्बड़ दिन के गो। वो बात ला बताए दे। हाँ, हाँ। ओला पता रहे हो तोला। बेटा। बाबूजी, हाँ। खुशी के बात बताओं? हाँ। ते मोला पढ़ा लिखाए में भेजेस रायपुर। हाँ, हाँ। वहाँ जैसे मैं पढ़े हूँ, वैसे मोर पास कॉल लेटर आइस। हाँ। मतलब कॉल लेटर के मतलब इमरजेंसी लेटर में समझे? Emergency letter. अच्छा। तत्काल। चिट्ठी। फिर मोर पास पेपर दिलाए के एक ठो लेटर आ गे। हाँ। जैसे मैं पेपर दिलाए गया, हाँ। वो में भी पास हो गया। हाँ। आज तोर बेटा पढ़ लिख के छत्तीसगढ़ के एक जाबाज पुलिस ऑफिसर बन गे बाबूजी। ठीक है बेटा, अब मैं बस्ती वालों को बताऊंगा। हाँ। हाँ, हाँ, मटमटाहा नी तो, वो बस्ती वाला ल बताहूँ कहाथस, हैं? मोर बेटा पुलिस बन गे कहिके वो। कस गा, हाँ। जब हमर बेटा हा ऑफिसर बन गे हवे, हाँ। वर्दी ला पहिन के आही त गाँव के मन नहीं देखे गा? वही ला तो कहात हूँ, बताहूँ कहिके। भारी। लेकिन तू खुश हो जा बेटा, चल। हमन तोला खुशखबरी के बात बता। मैं भी खुश हो जाऊं? चल, खुशी की मतलब तुमन भी कोई भी बात ला छुपा के रखे हो मोर लिए। हाँ। खुश हो जाओ। हाँ, खुश हो जाओ छेतका। हाँ। या! ये काय खुशी हे साला? इसने कहना बइहा भूता मन थे चिल्लाई। त कैसे खुश होथे रे? हाँ मम्मी, क्या है, क्या है मम्मी, क्या बात है, क्या कह रही था, ऐसे कहते हैं जी। वाह। बेटा। हाँ बाबूजी। खुशी के बात हे, तोर छोटी बहन किरण बम्बई में पढ़ाई करत रहिस हे। हाँ। वो बहुत दिन के बाद आज हमर घर में आए हे, यही खुशी के बात हे जी। अच्छा, मतलब यही खुशी की बात हे? हाँ। मोर बहन किरण मुंबई से पढ़ लिख के आज घर आए, इतनी खुशी की बात हे? हाँ, खुशी की बात हे। मैं लेकिन खुश नहीं हूँ बाबूजी। काबर जी? नाराज हूँ मैं किरण से। काय गलती काम कर? बात भी नहीं करूँ मैं वो लड़की से। अरे बाप रे, इतना बड़ा? कितना बड़े गलती करे बताओ? का गलती करे? ये साल सावन पुन्नी एक दिन मोर कलाई में राखी बांधे बर काबर नहीं आइस? बस छोटे से गलती हे, ओकर नाम से ते ओकर संग बात नहीं करस। बात नहीं करूँ। तोरो माँ संग महूँ बात नहीं करे, वो बहुत बड़े बात गलती करे। काय गलती करे? मोला देवारी के दिन सोहई काबर नहीं बांधिस? हाँ। मैं बात नहीं करूँ बोले ना। ठीक हे, ए किरण सुन तो बेटी, तोर भैया ना तोर बर गुस्सा हे। एक काम कर, जा अउ ओकर पैर में जाके बढ़िया, एक काम कर, ओकर से मिले जा। ठीक है पापा जी। हाँ। हाँ, जा, ओकर संग मिल जा, दू बोरा धान ल कुटवाहू, जाओ। चुप। जा, मिल जा। हाय भैया। अरे भैया बहुत ज्यादा गुस्सा है, चलो एक बार जाके और देखती हूँ। हाय भैया। अरे सबके सब गुस्सा, चल मम्मी के पास जाके देखती हूँ। ये का साला हूँ हूँ कर। हाय मम्मी। मम्मी भी गुस्सा। बाप रे, घुंसी। अब किसके पास जाऊं? चलो पापा जी के पास जाके देखती हूँ। हाय पापा जी। अरे, सबके सब गुस्सा। साला। अब मैं क्या करूं? अब किसके पास जाऊं? चलो छेदका के पास जाके देखती हूँ। हाय छेदका। बाबू। ये क्या कर रहे हो बदतमीज? सुन, सुन, सुन। बेटी। साला मतलब खा ले। हाँ पापा जी। हाय हेलो करत रहे तो वो तोर भैया खुश नहीं होय। हाँ। एक काम कर, ते ओकर दोनों पैर में जाके एकदम डंडा सरन गिर जा। ठीक पापा जी। हाँ, जा गिर जा, तोर मारी को नहीं छोड़ा जाए, जा गिर जा। मेरा भैया हो, मेरा भैया दीवाना है, पर वो समझता है सबसे सयाना है मेरा भैया, ओ मेरा भैया। किरण। हाँ भैया। ते मोर छोटे बहन हस ना? हाँ। भाई और बहन के कतना प्यार रथे, ओला भाई और बहन जानथे। हाँ भैया। समझे? बिल्कुल सही बात बोलत हे लड़का। हाँ। भाई और बहन के कितना प्यार रथे, ओला भाई और बहन जानथे। जानथे। और स्त्री और पुरुष के कितना प्यार रथे, ओला डौकी डौका जानथे। जानथे। कैसे? ये साल ते सावन पूर्णिमा के दिन मोर कलाई में राखी बांधे बर काबर नहीं आएस? वो क्या है ना भैया, हाँ। मेरे ने कॉलेज के एग्जाम चल रही थी ना भैया, इसलिए नहीं आ पाई। अच्छा, मतलब तोर पेपर चलत रहिस? हाँ। फिर भी ते गलती करे हस नोनी। हाँ भैया। स्टैंड अप, कान पकड़। ठीक है भैया। और तीन बार उठक बैठक भी कर। ए बाबा। एक, दो, तीन। I am sorry बोल। I am sorry भैया। ठीक है किरण, माफ कर दे। तो कान पकड़, कान पकड़। का बा? बहुत बड़े गलती करे हस, कान पकड़। बताबे ता। पहले कान पकड़ के उठक बैठक करा। दू घाव ले। हाँ, एक, दो, और एक बार और। बता तहने एक घाव। ते मोला देवारी के दिन खिचड़ी काबर नहीं खवाए? कस वो? खिचड़ी खवाए हों, खवाए बर, हैं? हाँ। अउ ते कैसे लोटा धर के गे तो? का? वाह। सबो झन कान पकड़ो। वाह, वाह, वाह। हमर गलती का हे रे? हैं? हमर गलती का हे? एसो हरेली तिहार के दिन मोला काबर ते गुहू के लोंदी नहीं खवाए? हैं? किसान भाई मन हरेली तिहार के दिन हाँ। अपन मवेशी ला गेहूं के लोंदी खवाथे। तमे का क्या? गुहू के लोंदी। ये छी रे। पागल। बाबूजी। हाँ बेटा। माँ। हाँ बेटा। ये घर में केवल तुमन तीन परिवार रहे हो। तीन अच्छा रहेन गा। बिल्कुल सुन्ना लगत रहिस होही। सुन्ना सुन्ना लगत रहा है। किरण मैं बाहर में रहेन। हाँ। आज दोनों भाई बहन घर में आए हैं। हाँ। घर कितना सुंदर लगत है। बहुत सुंदर लगत। बहुत सुंदर लगत ना? हाँ। चलो इस खुशी में फिर एक छोटे से गीत हो जाए। चलो गीत हो जाए। कुछ गीत लबों पे सजते हैं, कुछ साज दिलों पे बजते हैं, कुछ गीत लबों पे सजते हैं, कुछ साज दिलों पे बजते हैं। जब तुम आ जाते हो तो, जब तुम आ जाते हो सामने, जब तुम आ जाते हो सामने, जब तुम आ जाते हो सामने, कुछ गीत लबों पे सजते हैं, कुछ साज दिलों पे बजते हैं, कुछ गीत लबों पे सजते हैं, कुछ साज दिलों पे बजते हैं। जब तुम आ जाते हो सामने, जब तुम आ जाते हो सामने, जब तुम आ जाते हो सामने, जब तुम आ जाते हो सामने। शाम सवेरे देखूं तुमको, कितना सुंदर रूप है। शाम सवेरे देखूं तुमको, कितना सुंदर रूप है। संग तुम्हारी ठंडी छाया, सारी तुम आ जाते हो सामने, जब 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 तुम आ जाते हो सामने। सामने, आघू आघू में। कितना अच्छा लगिस बेटा आज हमर घर हा। बाबूजी, हाँ। किरण अब शहर में रहि रहि के बोर हो गे। किरण शहर में रहि रहि बोर हो गे, अब गांव में आगे तो बोरिंग बन जाए। ये तो नलकूप। मैं वो टुल्लू पंप बोरिंग नलकूप वाला बात नहीं बोलत हंव। मतलब हर हमेशा शहर में रहत रहिस, ओला बोर लगिस, अब गांव देहात में आए तो कोई तरफ घूमना फिरना चाहत हे वो। अच्छा, माइंड फ्रेश करना चाहत हे। हाँ। तो एक काम करो बेटा, हमर बढ़िया बरछा हे वो साइड। हाँ। और हरा भरा भी सब खेत खलियान भी हे। हाँ। तो जाओ बढ़िया सुंदर घूम के आओ। अच्छा जान, हाँ। लेकिन एक बात हे माँ। का बात हे बेटा? हमन बरछा घूमे जात हन ना, हाँ। ते अच्छा से खाना बना के रखबे। अच्छा से कथंव बेटा, आज ना सबो झन सकलाए हन ना, हाँ। आज खीर अउ पूरी बनाहूं बेटा मैं। सब परिवार एक साथ बैठ के भोजन करो। ठीक हे बाबूजी, आओ। ए दाई। का होगे बेटा? अब्बड़ दिन होगे मैं खाए नहीं हंव। का नहीं खाए बेटा? मोर बर ये रांध दे बेटा। का रांध दूं? घोंघी। का गा? अभी हमन घोंघी ओंघी नहीं खान। या। ता? तले खीर पूरी खाओ जी। हाँ। हाँ, चलो। चलो, चलो भाई। अबे छेदका। हाँ। देख, देख। हाँ। मोर बहन किरण हे जो शहर से आए हे। हाँ। ओला गांव देहात के बारे में कुछ पता नहीं हे ना। नहीं हे। सामने में रहूं, हाँ। पीछे में किरण रही, सॉरी, पीछे में ते रहबे, हाँ। बीच में किरण रही। हाँ, हाँ। किसी प्रकार कोई दुख या कष्ट नहीं मिलना चाहिए। हाँ, ठीक, हाँ, ठीक, हाँ। ठीक है? हाँ, हाँ, हाँ। चल फिर। चलो। चलो किरण। चलो। हाँ। चलो। चलो, चलो। क्या कर रहा है बे तू? क्या कर रहा तू? मैं क्या कर रहा हूँ जी? किरण के पीछे क्या कर रहा था तू? मैं हाँ डांस करे जात हूँ का। अभी रस्ता जो जात हूँ जी, तो का फोन मिला के जाए तमें। तो साले पीछे में डांस करेगा? तो का आगू कर तो। तुम आगू आगू जात हो, मैं पीछे पीछे नाचा जात हूँ। नाचा जात हे। हाँ। मतलब तोर कहे के मतलब समझ गेंव छेदका। हाँ। ऐसे चुपचाप जात हन तो अच्छा नहीं लगत हे। हाँ। उससे अच्छा कि कोई गीत गोविंद गान ताकि नाचत कूदत जा, रास्ता सफर कट जाए। हाँ। यही बोलना चाहत हस ना? लेकिन चल किरण के पास। चलो। देख किरण। हाँ भैया। ते शहर से आए हस ना? हाँ। ते हमन ला एक ऐसे गीत सुना, छेदका मोर दिल बहल जाए ना जी। बहल जाए, हाँ। ठीक है भैया। चल फिर। क्या मौसम आया है, क्या मौसम आया है। पूरब से मस्तानी पुरवाई चली, खुशबू से महकी है फूलों की गली। गीत गाए नदिया लहरों में सरगम, है घटा दीवानी बूंदों में है चमचम। क्या मौसम आया है, क्या मौसम आया है। पूरब से मस्तानी पुरवाई चली, खुशबू से महकी है फूलों की गली। गीत गाए नदिया लहरों में है सरगम, है घटा दीवानी बूंदों में है चमचम। क्या मौसम आया है, क्या मौसम आया है। महल मौसम, क्या मौसम आया है, क्या मौसम आया है, क्या मौसम आया है, क्या मौसम आया है, क्या मौसम आया है। आया है। चलो। अबे छेदका, हाँ। एती आ। कैसे? एक बात बोलों? हाँ। किरण जतना घूमना चाही, घुमा देबे। हाँ। ठीक है? हाँ। मैं जात हूँ। कहाँ? मैं जात हूँ भाई। हमू जाबो चा। एक अब जाते। किरण अकेली है बरसा में, तोला ओकर साथ में पहरेदार की तरह रहना है। और मैं कहाँ जात मालूम है? हाँ। मैं अपन प्रेमिका, अपन प्यार से मिले बर जात हूँ। तोला आना नहीं है, समझे? तो प्रेमिका से मिले जात हस? नहीं, हमू जाएंगे जा। हमू जाबो, हमर प्रेमिका से मिले बर। कौन बदकिस्मती लड़की हुई तोर से प्यार करिस साले? हाँ। कौन बदकिस्मत लड़की कथस जी? वो कौन जानथस? बुधारू करके कुतरनी। हाँ। साले कुकुर पिल्ला से कोई प्यार कर जाथे? तो प्यार करना कोई गुनाह है क्या? सबसे प्यार करो, समझे? गाय से, गरू से, कुकुर से, माकर से, साला सबसे प्यार करके रखो। ठीक है, किरण जतना घूमी ओतना घुमा देबे। हाँ। घर छोड़े के बाद तोला जिधर भी जाना रही चले जाबे। ठीक है। ठीक है? हाँ। चलो, चलो, चल। ए, किरण। हाँ। चल, घर जाबो ना। हाँ, चलो। है? हाँ। चलो। अब परसम खूब भारी। चला। ये छत्तीसगढ़ के माटी तोला बारंबार प्रणाम हे। मोर छत्तीसगढ़ के माटी दाई बारंबार प्रणाम हे। मोर छत्तीसगढ़ के माटी दाई बारंबार प्रणाम हे। तोर कोरा में जनमेंव मैया ओ, तोर कोरा में जनमेंव मैया, मोर ही अरमान हे। मोर छत्तीसगढ़ के माटी दाई बारंबार प्रणाम हे। मोर छत्तीसगढ़ के माटी दाई बारंबार प्रणाम हे। मोर छत्तीसगढ़ के माटी दाई बारंबार प्रणाम हे। हे भगवान, कोनो ला अमीर बनाए त कोनो ला गरीब। ये गरीबी, दुख, पीड़ा की का मोरे किस्मत में लिखे हस भगवान? ये गरीब, जे गरीब ये घर के चौखट चाटे रथे ना, वो गरीब जानथे कि गरीब का होथे तेला। अउ इही गरीबी से तंग आके आज मोर भाई कालीचरण ह ये घर ला छोड़ के तो चल दिस। कोन जानी का करत होही, कहाँ जात होही, भगवान जाने का करत होही मोर भाई ह। मोर मालिक घर ले तो काम करके आ गे, तो चल, बचपन ले तो मोर माँ बाप ह गुजर गे, ये जिम्मेदारी तो मोर ऊपर आ गे हे। अब बहिनी मोर पूजा हे, मोर घर में राह देखत होही। महूँ मोर मालिक घर ले तो काम करके आ गे हूँ, तो चल, चलथों घर में। पूजा, पूजा। भैया। कहाँ गे रहे नोनी? तैं आ गिस गा। ई दिन यहाँ परन दिन के मंटोरा दीदी धनेरा लेगे रहिस गा। तेला मांगे गे रहेंव, 3 दिन होगे दोखी राखे रहिस हे। अउ घर में पानी भरत भी नहीं बने। अउ का बात हे भैया, मैं एक कन घर में रहूं, त एकदम बेचैन हो जाथस। पूजा, मैं तो तुही देख के जियत हूँ पूजा। तोला देखथों त मोला बढ़िया खुश लागथे रे मन ह। सही कहत हस भैया। त सुन ना भैया, तैं काम करके त आगे हस। हाँ, हाँ, हाँ। त तोला भूख नहीं लागत हे? भूख तो लागत हे पूजा, वहू बातों बात में भुला जात रहेंव। जल्दी भात निकाल। हे भगवान, मैं तो मजाक मजाक में भैया ला खाना खाए बर बोल रहेंव, लेकिन मैं भैया ला बता नहीं सकत हूँ कि मोर घर खाना बनाए बर लकड़ी घलो नहीं हे। अउ भैया उत्ता धुरा के भात खाए बैठ गे। आखिर मैं भैया ला बताऊं तो बताऊं कैसे? पूजा, ते कुरिया में खड़े खड़े क्या सोचत हस बहिनी? भैया, अब मैं तोला बता नहीं सकत हूँ। तैं भूख के मारे खाना खाए बैठ गे, लेकिन घर में खाना बनाए बर लकड़ी नहीं है भैया। लकड़ी नहीं? हाँ। तब ठीक है पूजा, ते नहा खोर के आ जा, बढ़िया पानी वानी भर ले, मैं लकड़ी लाने जात हूँ। ते जात हस भैया तो? हाँ, हाँ। सुन ना भैया। हाँ। ते आज के पुरता लकड़ी लान दे, ज्यादा बेर ले झन रबे, भूख तो मरत हूँ बस। हाँ, हाँ। तब तक ले मैं पानी भर के कपड़ा धो के नहा के आ जात हूँ। हाँ, ले ठीक है पूजा, मैं लकड़ी लाने जात हूँ। हे भगवान, देख तो मोर मयारू भैया, मोर खातिर आज लांघन भूखन लकड़ी चल दिस। अब हे भगवान, महूँ भूल गे। भैया बोले कि जल्दी पलाक चल दे, तैं नहा लेबे, पानी भी बोले। अउ मैं एके झन आखिर जाऊँ तो जाऊँ कैसे? ये टूरी मन भी कहे कि ते जब जब नहाए जाबे पूजा तो हमला भी साथ लेगबे कहे। न ये रेखा दिखत हे, न तो प्रभा दिखत हे, न मालती दिखत हे। अब हे भगवान, इकर मन के मैं इंतजार करहूँ, त मोला बनेच बेरा हो जाही। तेकर ले मैं तरिया में जाके इंतजार करहूँ, मोला चलना चाहिए। चाहत से थी बेगानी मेरी सुबह शाम। चाहत से थी बेगानी मेरी सुबह शाम। सुन ले तू दीवाने मेरा ये पैगाम, सुन ले तू दीवाने मेरा ये पैगाम, कागज पे लिखा है दीवाना तेरा नाम, पूरे कागज पे लिखा है दीवाने तेरा नाम, तेरा नाम, तेरा नाम, तेरा नाम, तेरा नाम। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।